कैसे पैरी मेरा रू सुनते नहीं के बोलबले बानी। चल ए बेरी के सुन ली तो ठीके रही। पहिर के जाए के बाटे हमारा पहिर लेती पहिर लेती। हाँ तो लगन में जाए के बाटे हमारा लेट होता कैसे का करी देखी तो ठीक बा नी। हाँ कहाँ के सटा बाजी सटा बा जाए के बाटे नगरा। हाँ खायरा में बाटे सटा ना। हाँ ब्रिजेश डॉक्टर के घर है। ठीक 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 मान ला कि जाए तो खूब पैसा मिली। मान ला कि मेरा को गहना भी बनवाए के बा है ना। मान ला कि गहना बनवा के ना रखब मान ला कि रख लेब तो लड़कन के बियाह शादी पड़ी तो कहां से केहू दे। हां जी आगे ना सोचब तो काम बिगड़िए न जाई। हां सही बात संगवा चलबा ना ले अब कहे के बा देखो संगवा रहिया पैसा भर जाले और चोली में यार और गिरे लागेला संगवा कमीशन देम न हम। ठीक बा मान जो कमीशन दे तोरा के ठीक बा हई जन बानू हई का है का पहले बनी ई ठीक नहीं के दोसर ले ली। देखो भाई हां मन तो हमार लागत है यही में कुल रहे के धरे के करे के रुपया पैसा कमाए के एमे हम जानत आने के पैसा बहुत मिलेला ठीक बा ना भर भर के मिलेला। देखो भाई तोरा के साथ ले तनी ये चीज में चले के बा तोरो पैसा में गिर जेनु है एटीएम चेंज कर ली तो ठीक बाटे हम चेंज कर ले बात माना तनी वही खातिर तोरा के लेके हम चला तनी गिरे खातिर माने कि तोरे लगे दे तरफ जेब में धरबा कमीशन भाई तोरो को देब ठीक ना। ठीक बा उतना खातिर ना बनी बिगड़ी ठीक बा जा बाहर हम आवत हैं ठीक ना। ठीक बा जा भैया चलो ठीक बा बन जते नहीं अपन आ जाके नाचम लुलिया मांगे ले लुलिया का मांगे ले लुलिया लो मोहर भातार भातार मांगे ले जय मुमताज बैंड पार्टी में आ बढ़िया से इतना झमकाई आ उठा लाली लगाई आ बढ़िया से डांस करब। आए हाय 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 अरे काहे करेलू हाय तू दैया अरे मारे द तू छिला के मारे द गचका के अरे हिलावे कमर लचका के मारे कचका के। अब जा तनी मेकअप ओकअप करे अब जा तो बढ़िया नहीं पहले सीखते नहीं आई। हाँ सीखत ना आई हो बियाह शादी भ गइल बाटे मान ला कि अब बाहर जाए के मन नहीं कर विदेश के जाई विदेश का तो पैसा यही जो फेल बा नाच बाजा में यही जो रह यही जो कमाए चोली में भर भर के नोट लिए 10 का लिए 500 का लिए 100 का लिए तो घर दुआर का खर्चा चलाइब आ गहना गुड़िया लइकन के बियाह शादी लइका पढ़ाई लिखाई से सब कुछ लिए लगा ले भाई लगा ली बैलेंसा बा तो मान ला कि तबे न बनब जुलिया के साड़ी पहन के जाके सूट न पहन के जाए करल ह का भइल बा बढ़िया त लागत नहीं देखत। हां देख हसिया तो बताई ना होई कुल का पहन ले बनी का भइल बा उल्टा का सीधा कुल है ए तर पहन जला के गने अरे साड़ी पहन लिया तो पूरा साटा का पैसा मरवा देब लगा तकी। आई दादा ई तो हमके ए तनी आई तो हमके बुझाते ना रहल हो। सुनी हाय निकाली साड़ी चेंज करी जल्दी। ठीक बा पहिराओ जल्दी पहिराओ लेट होत निकाल जल्दी निकाल। अरे को के तर का को पहन बनी आई उल्टा सीधा हाय हाय सूट काहे के पहले निया हमके का बुझात रह देखो मान ला कि मन रुचि लागेले यही में तो पहिरे ना आवेला त मान मेहरा रुए ना सिखाई भाई लोग। अरे बैठी ना जी हां निकालो आपके तो बुझाता कि तन को लूरिए नहीं खे का करबू मेहरा रु हमारो तो सिखाओ नीचे का ऊपर पहन ले बनी बाप रे बाप। अब धनिया तू ही सिखाओ लो निकालो साड़ी पहिराओ बाप रे पहिराओ आई डाल दी कबे ले फोन आवत है जाए खातिर साटा पर। हां ये भगवान को बज गइल बा बजे वाला बदू हां ये दादा शाम के प्रोग्राम दियो जरूरी बा ये कसमा बात जाए के बा हमरा के ना तो आपके तैयार ना होके के चाहिए अभी तक नहीं लगी बात यही गने रहत जल्दी पहिराओ जल्दी लेट होता। हां कहां हाथ डाली डालिए बा अरे तो खूब रहो बनी हेमा डाली ना। अच्छा ल हां ल पूरा लगता कि नदी पार डाल देता नहीं। हां हेमा अरे के हेमा अरे फटले आ हा हो गई। हां एमा डाल अरे हो फुलाउना मा डाल फुलाउना हां बनावता नी गप करी रानी हमार फूल हम बनावता नी खूब ज्यादा पैसा कमा के लिए ना रानी तोहरा के गहना
पूरी पूरी रच रच के गाना बनवाई तोहरा के ठीक बा ना बढ़िया ना बाजी हां आ तोर पति कैसन बा ठीक बा ना हैं हाँ, देखो रानी तोहरो मन लागेला हमरो मन लागेला माले कि कहीं से 2 रुपया आवे के चाही कम बात बा बहुत बात बाटे हां क्योंकि मार झगड़ा चोरी चकारी नहीं न कर ना अपन धंधा करे में केहू के ना शर्मा के चले जाए के चाहिए बिजनेस डॉक्टर चोरी करत आदमी दुकानिया लुटाइल है तो हम ही बचौले रहनी तो मान ला कि प्रोग्रामो देहला से तो मान ला पहले रहनी पहिरी जल्दी चली जल्दी डाला टली डाला आय हाय हाय आ हा बारे हमारा मत करिए पेट कटवा का भइला पेटीकोटवा तो नहीं कि यही पर काम चलाओ लेट होता है यही पर चला पेटीकोट यही पे जगत नहीं को पेटीकोट या पैंट बरो अरे का कर पेटीकोट रहला त खसा ही के ना आवेला खसा बाटे साटा में जाए साड़ी तो ब्लाउज पहने के लूरे नहीं खे जल्दी पहिरावा लेट होता आय हाय नाचत का बनी ये साटा बना देले आय हाय पातर तिरिया हो आय हाय पातर तिरिया हो होली मजेदार हो कि बड़ा उनके रस मिलेला चल अरे यही गाना पर कुल डांस न करे के बा ना सीखब ना गाई त कमवे ना चली हां आ देखो चैत आ गइल बा चैत का प्रोग्राम पहला प्रोग्राम है देखो एमे अच्छा से देखो बढ़िया से पढ़ रही है रानी देखो वादा करत है कि तू हमरा के अच्छा से पढ़ेबू अच्छा से आशीर्वाद द कि बढ़िया से पढ़े ठीक ना काली माई से विनती कर कि पैसा कमा के झोली भर के चोली भर के एकदम बढ़िया से पढ़े लेके आई का जाना तनी हमरा के आपको मेकअप का फुल मेकअप कैसे कैले बनी अब देखो अब तू आइल बड़ू तो बढ़िया से कर मेकअप अच्छा ये बात बा हां बढ़िया से कर देखी कुछ करी हां बाकी आप एगो पीस लगी ना है ना आय हाय पातर तिरिया हो आय हाय पातर तिरिया हो चैत में बावाल कइले बा डाल हाय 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 हां ठीक है बाटे जल्दी मेकअप हमारी साउंड में निकली बिना गंगा नहइले हम तर गइनी ठीक लागता तनी गाना गाओ त के गाने हां देखिएगा गंगा होता आपके हां गाना के गाने कुंवारे में गंगा नहइले बानी तनी रियाज करा दा त जल्दी रियाज करी हां देख हम रियाज करी बाकी गलती के साजा हम देले बानी की गने बताओ अरे हम कुआरे में गलती तक कैले रही बाकी एक बार गंगा नहीं ले रही हां ई बात है ऐसे हुए बताओ ये गोरी कहां से आइल बड़ू हो कुआरे में गलती हां कैले बानी एक नंबर का देखा धनिया प्रेम हम तोहरा से करीला ठीक बा ये चैत का पहला प्रोग्राम है ऐसे विनती कर माई काली माई से कि हमारा प्रोग्राम हिट जाओ मतलब बढ़िया जाओ बीते कि पैसा भर के लिए आई भगवान से दुआ करी ना कि आपको बढ़िया से बीत जाओ हां हम जाते हैं ठीक बा अब चल जाई मेकअप को मार ले हां ठीक बा हम जाता नहीं चलो भाई जाता नहीं अपन जाइब 2-4 गो मोबाइल में गाना भरवाई 2-4 गो मोबाइल में गाना भरवा अंशिका म्यूजिक कंपनी में जाइब स्टूडियो में वहीं से कहो फोन करके तनी हउ गाना जौन हमार हउ सोनी सुमन रहली गायिका बढ़िया गौले बड़ी उनकर गाना भेजे के कहब सोनी सुमन के जौन गाली जल्दी जल्दी जाए के बाटे हम कुआरे में गलती त कइले बानी बाकी एक बेर पंडो आ न हइले बानी बतावा हम तो रानी चटर्जी लागतानी ना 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 हम तो के करा नियर अरे हो रानिया नियर जो नचिया करेले भोजपुरिया एक्टर रानी ना ना जूलिया चल एक बेर गलती हम कइले बानी कि राजा तनिया हो कि राजा तनी एक गाना पे डांस करे के बाटे अब चलब अंशिका म्यूजिक कंपनी में गाना लेब आ गाना अपन पसंद के डीजे पर बजवाई प्रोग्राम में बजवाई कि हमार गाना चलो आ गाना पर प्रैक्टिस बा हमार आ डांस करब बढ़िया से बाकी एक बेर गंगा नहइले बानी बाकी एक बेर गंगा नहइले बानी जाई भौजी से बोला भौजी हो ए भौजी अरे केने बाड़ू हो ए जल्दी आओ हमके जाए के बा बाकी अब का करबू भौजी प्रोग्राम आ गेल बा हम स्टार्ट हो गेल बा चैत में तो अच्छा तनी रुक जाई आओ तनी जल्दी आओ भौजी
हम कुआरे में गलती तो कइले बानी। अब जाई बुझाता अब पैसा कमाए बढ़िया से। हाय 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 हाय, अरे दे दे रे बाबा, अरे मांगू रे मांगू, जो दे दे खुशी से हंसी से। हाय हाय हाय, ये तो दही का कलमन जी तो जी। ए भौजी देखो चैत का पहला प्रोग्राम मिलल बा, ना कमा के या विनती करो काली माई से कि पैसा काली माई बन गई बनी का। देखो भौजी तार देवर एकदम नौ छटिया देवर ह, नौ छटिया कुछ को है निक लागता नहीं। निक तो लगते बनी भौजी देखा। पागल बनी का कलमन जी है ई पहिन बन के। ए रात भौजी देखा तो के अच्छा ये बताओ भौजी तो के का चाहिए। ये भौजी ठीक लागत नहीं। हां आइए भौजी तू गानावा तो रियाज ना करलो हो, कौन गानावा रहे हो। अरे होलिया में खाड़ कइले खटिया बा बा, अरे दीदी के देवर नौ छटिया बा, अरे चैत में खाड़ कइले खटिया बा, दीदी के देवर नौ छटिया बा। का रोल ले बनी। देखो भौजी अगर ना रोल लेती ना त हेंगने ठोके आ ना पैसा मिली। हां देखा ठोकौले बाड़ू ना। देखा भौजी मजाक करत है। ठीक बा न त जात रखी। भौजी सॉरी गलती हो गई। भौजी मान लो भौजी हो तो मजाक देवर है तो मजाक कर लेता नहीं तो कोनो गलती थोड़ी करता नहीं। तन ढंग से बोली भौजी अब ऐसा ना ठीक बा भौजी। अब जाई ना माई के मत बताइए ना तो देखी तो हंसे लागी, मान ला कि हम लाज बना। आई कुल कहां से पैनी है तोरे आ देखला का करबू भौजी माई के बताइए हम मत जाई यहां से लगे ना एकदम हंसी मजाक करे। अरे तू हंस के बोललू ए जान कि दिलावा में दर्द बड़ी। पिछले साल ये गाना अपना धूम मचा देला रानी। हां बहुत धूम मचौल रानी। जाई लोग देखी त काई हंसी आदमी कोई बताओ का देवरा का कइले बा। जा तनी माई के आशीर्वाद ले ले, माई के बुलाओ तो तनी जाता। जाई त पिटाइबो करब तू पैन ठीक बा। ना माई ना मारी जा जा। कहीं कहा से बंडी साया कुलाई पहिन के आ गई नी। जा तन ठीक ना आशीर्वाद द भौजी कि हम रुपया पैसा कमा के आई। बाप रे बाप चला नहीं छकवन का रोल ले ले हम खरीदिए लेता नहीं ओकर मारदा के। ओकरा में जोन मजा बा ना ओकरा जोन मजा बाटे उतना कहू में ना मजा होई। रुका फुसला के खरीद लेता नहीं कम भणुआ बकाई। ये भणुआ अपन से तो एकरा के हम सोतन की खरीद ली आ ज्यादा कुछ को पहले बा कितना लागता कि लेडीज से हवे। बनाओ तनी व्यवस्था हम पैसा का ठीक बाटे खरीदिए लेता नहीं। अच्छा चलो तनी अब हम हूं मेरे गुण लगा तनी जा तनी। आज पहला चैता प्रोग्राम हमके मिलल बाटे। आही ए भणु आजा हम तो सोचलहु ना रही कि तू ई काम करब। अरे तो लाज शरम नहीं खे लागत रे कि मेहरारू का सिंगार पटार तू कइले बड़े। ये तो मैं का करूं, पिछले साल नचले रहनी तो कुछ मिलल है। का ये भगवान भगवानो न दू आंखें बना झूठों का लइका बना दिहन एकरा के लइकिए बना देले रहतन। हां केहू निमन कहिए ना कहि के कर लइका में नचनिया हो गइल बाटे। ये तो हां हई मेहरारू का सिंगारी करता साड़ी पहनले बाटे। ये तो मैं कोनो गलती नहीं न कर, चोरी चकारी नहीं न कर, मार झगड़ा नहीं न कर। भड़वा चूड़ी पहिला घर में ढुका रह आ मौगी के भेज दो जाओ कमाब। तो मैं कोनो गलती बाटे मान ला कल बियाह शादी हो गए दूगो लड़का हो गए का गलती करतनी मैं। मान ला कि रुपया पैसा लियाते बानी कमाते बानी बाहर जात नहीं की तोर बेटा घर ही रहता। बाहर काहे खातिर जाइबो बाहर जब त लहरा लुटे के ना मिली मौगी संगे बतिया ही बाटे। लाजो ना लागेला काहे खातिर लाज लागी रे काहे खातिर हम ला जाई खाए अपन भतर की कमाई त ला जाई काहे। हैं तू खिया बता रे पापा के बारे में बोला तो शब्द नहीं के गलत ओठ रंग ले बड़न कठ मौगन लेखा मन तो करता कि उल्टी कदी मुंहे पर देखी के मैं पैसा मिलेला माई। देखू अब का कहवा पला तो जो तो और कुछ कर पैसा मिली लइका लइका देखा तब लइका तोहार ह मौगड़ा हैं जा जब कीना हो सकता लइका तोर नहीं के हो तो हम कहतानी ई काहे नहीं के हो। अब दूसरा के लेके आइल बिया अब का कहवा पे लागल बाड़े दूसरा के लेके आइल बे तो अपन बनावत रे कि हमार हम सा लइका फैका। अब तो मैं गरीब रहे उ लड़की त का करी अपन बना लेनी घर परिवार के भगवान तारा के तोरी नसीब में उहे कुल बटल ही बा दुआ उठा के लेके आइल खखुआई रहल माई केहू के घर बस जाला तो अच्छा काम कहल जाला कि ठीक त का माइले पूछेला माइले घेवड़ा पूछत रह हैं। देखो माई पहला प्रोग्राम बटे माई शुभ शुभ बोलल जाला अच्छा बात बोलल जाला कि बेटा तोरा कमा के
बढ़िया ले कट्ठा कट्ठा शरीर ले बड़ा भैंसा लेखा आ जाके केहू का लाइटिंग साफ करता तो 2 पैसा देता से इहे रह गए तार साड़ी पहन के तुम नाचे के हैं मेरा रूम का चोली बाटी पहिनो बाप रे बाप होस्तर केहू का बेटा बेटी हो खेलन सन। अच्छा मैं ठीक अरे है। हम जनबे ना करी कि हिजड़ा हमारी कोख में जन्म लेता रहो तो तरह के ओंठ के मुआ देलती ठीक बा, अच्छी बात देख। समरिए में चैता प्रोग्राम पहला प्रोग्राम हमके जाए दे हमरा के हम ना जाए चैता प्रोग्राम ना तो उहे त कहता नहीं कि हम ना जाननी हो ना तो के सौरिये में ओंठ के नीमक के चट्टा के मुआ देले रहती हम ना है कुल देखती ना हमरा के ई सब पसंद ना हवे ना जे मैं ना तो घर से उठा के लेके चल जियो तुम्हारे मैं आशीर्वाद दे के तोर बेटा लौट के आवे कमाई क के ठीक बा घर दुआर चले माई देख तोर बेटा जब चाहता ना कुल में प्रोग्राम में ओके छोड़ दे बेटा अरे ठीक बा माई के कहला में रहता तो माई के बतिए ना मनता आशीर्वाद दे माई की हम जाता जा दे हमरा के जा तहर जन में हर कही तहन तू करबा तहर जन बुझाई तहन न करबा तहन तो अपने मन के हो गल बड़ जा माई बाप के देखता टे बाप रे बाप हे भगवान का एकदम सने दूगो औलादो दिहला तो वही में एगो हिजड़े ते दिहला हैं दूसर के ना मिलल हम ही एगो मिलनी कौन करतब कमाई कलनी है भगवान के हमके हिजड़ा बेटा दिहला हैं इहे रह गइल बटे करब ना। हे भगवान हमार जवान मर्द मिल गइल ना कि 1 नंबर का एकदम छक्के निकल गइलू जवान हमार करम फूटल है कि जवान घर में आ गनी कि हम का बताई कि ओके बेचिए देती कोनो कीमती से तक ये कहाला लोग कहेला कि साग से ना जुड़ेलू तो साग के पानी से जुड़ेबू बतावा जवान मिल गइल मर्द हमार 1 नंबर का छक्के निकल गइलू कोनो किने वाली रहती से तो हम बेचू देती ओकरा के अब हम अकेले ठीक से रहती हम सुख शांति से का जी है ना जी जिंदगी जियल दुश्वार बटे हमार ओइजा शादी भइल तो ओकर 2 गो लड़का भइलन सा वो अवरे लेखा घूमे ते एजा शादी भइल ते एजा नहीं तो 1 नंबर का छक्के निकल गइलू हमार 1 नंबर का कर में फूट गइल ना वही नैहरे के सुख मिलल ना ससुरे के सुख मिलल कर में फूट गइल एकदम किस्मते में काली खा गइल का रे छोटकी का कहतारी का है दीदी ऊ तो हम जानते बानी कि तोर करम काहे फूट गई यही खातिर ना कि तोर मरद छक्का निकल गई। अरे का करी छक्का निकल तो कैसे बटले न बनी का करी हम तो ओकरा से एकदम जी मर के रहत नहीं हम अब वही तरह रहबो का करबू पागल सन की निकल गई ला तू बाल बच्चा बना सके का भरोसे जियन से बताओ तू ही। अरे उहे तो कहत नहीं कि तनी बड़ बानी ठीक बा तनी जोगाड़ वगाड़ इहो रात के बानी बड़ा बड़ा बना सा जी खा लिया से कमा लिया सा ओकरा के हम ना तनी पैसा के ज्यादा मिल जाई ओके हम बेच देते ठीक ना। अब कुछ हो को हम तो कहत रहनी ना कि का दूसरा के बेचे जेबी हम 2-4 लाख रुपया दे देती तोरी मारदा के खरीद लेते जो सोच हमारा तो कहल काम वाला कह दिया नहीं सोच के बताइए छोटकी ठीक कहती है जौन सोचत रहनी तौने हो गई। हे भगवान बहुत खुश बनी तारी पे कुछ कहा तरीका नहीं कुछ कहत ले कि बोली तो चल पैसा गिन के रख ले बनी 4 लाख रुपया आ ले ले ठीक है बा दे दो मगर हम ओकर से हाथ जोड़त नहीं तो का कहा तारी दे देती हम बेचे का मूड बाटे एकदम मूड बटे फ्रेश बा एकदम। ए दीदी सुनी आप ए जाई हम लिया के आवत नहीं ठीक बा आवत नहीं लेके जो तेरा मर्द के चक्कर में तो पड़ रही नहीं कैसा हो ना कैसा खरीदी ली जा जा करी तो जो जल्दी लेके आई है का कही उ रोई गिलगिलाई ना दूगो बाल बच्चा ओकर बड़ा सन के गने पागल सन के ओकर बाटे मर्द छके निकल गई तो केकरा भरोसे हो जी खाई बेची तो ठीक ना रही 4 लाख रुपया दे दे पैसा रही तो कामे ना कर दे ओकरा खातिर आय जल्दी लेके आ के ना ओ जगह तो बेचारी के तो पागल निकल गई ऐजा का छके का कर रे करो नसीबे फूट गइल दम कर में जर गई तो परेशान है ना भी मर से अपना अरे का कहीं सखी मोर भातार मिल गइल छाका का कहीं सखी मोर भातार मिलल छाका ये गाना में डांस करे के बाद देवे के बाद लेवे के बाद वो हमारे के दे दे कहीं सखा भातार मिलल हां कुछ ठीक कुल से गुजारा रवा के काला काला तिल है काला काला तिल है बड़ी मुश्किल है बड़ी मुश्किल है बड़ी मुश्किल
सुन बेच देबी 4 लाख रुपया दे दे अभी फिलहाल में बाटे आजाद करबी पैसा से ठीक बा तोर तो पागल ऐसा नसीब रहे कि वो जगह मरद पागल आ ये जगह छक्का निकल गई ठीक से रानी हम उहे होता ते का कोही तब सखी कहा का भाकर होई? मिलल पाका का होई पैसा लिया तो नहीं गिन दे तनी अपन ले जाए बेच दे पागल सन की के का कोही दिखा के सखी ना, भाकर हमारा के धीरे से पाका मतलब के बुझे के ना बन रहेल हो? दिया ही अरे पाका कैसे हो? 24 वाला ऐसे ही करे लगी। बुझे जवानी गिन दे तनी पैसा रुपया जा ऐसे पागल सन के लेके का करबू करेला। अरे ओके हटावे चाहता नहीं हम केतना तो के करे हटा में तेरी बिलाई करे तू फिर मेरा नहीं ना तू जल्दी कर अब फट देला ए के ना जी ले करे भेज पे अरे हां की फोटो इधर लग लो नाचे ला तो गावे ला बजावे ला याद बहुत आवेला चली ठीक बात चाहत नहीं मिलल छाका ठीक बा जो ही हो यार हमर मिलल हो पाका भौजी बोली का गोल छोटा की है हम तो इहे चाहत रही कि मिलो हमारा के टाका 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 खाली बदमाशी करला हां का भइल पैसा दे देलु हो अभी कहाँ देले बनी मतलब वो तो जानते कि बातचीत पागल सान की बड़ा तू बातचीत करे बड़ू ना तब का कहते कि जल्दी फट से ना पैसा ले आई लेके जाई पागल के 3 महीना से इस नाटक करत तानी मानला कि पहले ले बानी तबे न मानला ए ना कहीं के कहां से बुद्धि ढूंढ लेनी है इतना हम कुछ हो कहीं सही हंसी का रहता थोड़ी बानी। लगेला अरे का कही सखी हो भातार मिलल छाका एक्टिंग बढ़िया बनामा तब का ला सुनी ना बोला हम तो इहे चाहत रहे न कि तोहरा से प्यार करी तोहरे से बियाह करी एकदम मिलल करे एकदम चुमा रोज रोज सुनी ये तरह मत दिखाई सामने अभी आज ना ये ना बात तब का हुई ना ना गोइल बड़ी और यहाँ तो कुछ बोली हम ना कि ये दीदी तो है हम बुझ जाए नाटक करब देवर जी हैं हां वो तो जानते नहीं कि छाका बाटे में मर पागल सन की हाँ बात एनी ओनी ओए इधर तो बाटे तो बाटे नहीं बाटे तू ही डरा तो ना डरा के चाहिए अब सट तो सुनी बोला पैसा ओकरा के दे दी छोटकी के ठीक बा लेकिन हम ना दे पैसा तू दिया अपना हाथे तो हम ही ना देई हां ठीक बाटे ऐसा बतिया में निकले रोकड़ा कमल बनी का हटी ना अच्छा हटे हम जाई दे दे पैसा बा जा जल्दी जा जा अब तो तू हमार धन बड़ा है दादा है अरे का कहीं सखी हो भातार मिलल छाका अरे का कहीं हो भातार मिलल छाका जाता नहीं पैसा वैसा दे दें तबे ना हम बेचाई तबे ना मेहरारू के शक हो इतना शक ना जानी तबे ना हम बेचा जाई तबे भौजी के बटौले बानी अरे का कहीं सखी हो भातार मिलल पाका छाका